मुंगेली जिला म जल जीवन मिशन योजना के तहत 6 महीना पहिली पानी के टंकी बने के बाद भी आज तक लोगन के घर में नल के कनेक्शन नइ दे गे हे। ए संबंध में छतौना पंचायत क्षेत्र के अलग-अलग गांव के लोगन मन के शिकायत हे कि ओमन ला केंद्र सरकार के नल जल योजना के तहत घर में निशुल्क नल के कनेक्शन दे के वादा करे गे रहिस हे, लेकिन ठेकेदार ह जेन पानी के टंकी बनाए रहिस हे, ओमा लीकेज के समस्या होए के सेती पानी नइ भरे गिस हे। रिपेयरिंग के बाद ठेकेदार ह टंकी ला वइसने खुला छोड़ दे हे अउ आज तक के ये टंकी में पानी नइ भरे के कारण लोगन ला नल के कनेक्शन के बाद भी ये योजना के लाभ नइ मिलत हे। ग्रामीण मन के शिकायत हे कि कलेक्टर ल ए संबंध में ज्ञापन दे गे अउ जल्दी ही समस्या के समाधान करे बर मांग करे गे हे। हमर गांव ग्राम पंचायत छतौना म पानी के समस्या बहुत ज़्यादा हे। जो पानी टंकी बने हवय, वो ठीक से चल नहीं पात हे। वो अभी तक के रिपेयरिंग करे रहे बीच में, चालू स्टार्ट करे बर, लेकिन रिपेयरिंग करे के बाद वो छोड़ दिए, अभी भी चालू नहीं करे, अभी तक के शुरुआत नहीं करे। कई घर में तो अभी भी ऐसे नौबत आए हे कि वो लोग कनेक्शन सही तरीका से नहीं लगाए गए हे। नल तो बना दिए हे कि नल में पाइप कनेक्शन नहीं किए हवय, ओखर नाम से रुके हुए। और जो नल वगैरह है, वो बीच में कम से कम आधा दर्जन से ज़्यादा नल ह बंद पड़े हवय। कई नल ह पानी निकलथे, वो पीने योग्य नहीं है। हाँ, बोर ह पीने योग्य नहीं है वहाँ। और वही नाम से आ रहे हैं कलेक्टर से ज्ञापन सौंपे ला कि पानी टंकी जल्द से जल्द चालू, ताकि पानी की समस्या हमन ला न हो करके। पानी बर हम दिन भर तरसत हन गा, पानी हमला मिला ही नहीं। हम रोज पानी टंकी बर ना रोज जाथन वो ठेकेदार लंग, मगर ठेकेदार आजकल, आजकल के हमला रोज घुमाथे, मगर हम इतका समस्या पानी बर मरत हन, जेन म पानी च नहीं मिले हमला। अउ जेन नल हे, तेन म पूरा नल मन हमर बंद हे, चार पाँच ठे चलत हे, उहू म नहीं बताओ, तेनो म आथे त टूट टूट गे हे। हमर गांव पंचायत छतौना म पानी टंकी बने हे, जेन ह 1 साल हो गए लगभग बने, लेकिन अभी तक के चालू नहीं होए हे अउ ओखर कोई सप्लाई नहीं होथे। अउ 6 महीना पहिली ओला चेक करे रहिस हवय, तो पूरा सीपेज रहिस हे, पानी गिरत रहिस हवय, जेकर से घर घर तक अभी तक के पानी के सप्लाई नहीं हो पात हवय। अउ हमन ला जल्द से जल्द पानी के सप्लाई चाहिए। अउ हमर गांव म जितना भी नलकूप हे, तेमा के आधा दर्जन नलकूप म से पानी नहीं आए, अउ जेमा से पानी आथे, ओमा पानी पूरा खारा हे, पिए के लायक नहीं हे। तेखर से हमला पानी के बहुत ज़्यादा ही, का बोलथे, परेशानी हवय, पानी नहीं मिलत हवय। त हमला पानी सप्लाई करवाए के जरूरत हे पानी के, अउ पानी टंकी सीपेज हे, अउ वो पास भी हो गए हे, अउ एखर पीछे जेन भी अधिकारी कर्मचारी हवे, पास किए हवे, अउ ओखर गुणवत्ताहीन हवे टंकी ह, ओला हमला नया बना के दे या रिपेयरिंग करके दे, जैसे भी हे पानी टंकी ला चालू करवाए। इस संबंध में जिला के कलेक्टर के कहना है कि जहां कहीं भी ठेकेदार की कोई गलती है, यदि ऐसे बात जांच में सामने आही, तो ओकर खिलाफ कानूनी कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।